छोट भगता बा। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। निमिया ओढ़ौलवा से माई निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। बेली चमेली नहीं भवे इंदिरासन, भवे इंदिरासन। बेली चमेली नहीं भवे इंदिरासन। निमिया तरवा काहेला गावेलुआ सन, गावेलुआ सन। बोहेला जब झुरू झुरू हिलत पाता बा। बोहेला जब झुरू झुरू हिलत पाता बा। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। निमिया ओढ़ौलवा से माई निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। मिक्स बाय सोनू साजन यादव। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। सोनू साजन ने पूछे आनंद अकेला, आनंद अकेला। सोनू सरिता पूछे आनंद अकेला। 9 दिन सभे राउर पौआ पूजेला, पौआ पूजेला। जे भी मन से चाहे वो कर भइल घाटा बा। जे भी मन से चाहे वो कर भइल घाटा बा। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। निमिया ओढ़ौलवा से माई कौन नाता बा। महादेवा रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।